Ganesh Pujan has been complete. Now we are doing Kalash Pujanam, Deep Light Lamp Pujanam, and Shiv Gana Pujanam, Shiv Gana. Okay. Amrati mantra tumero prasthiti mantra sutram dinnadanam amrati ayatna lokajam muslim jilay manjuram pujanam mabadharvando ye bodaya boda bhumi sanjita ye boda vignaka utarase jantu jiva vinapagramanda bodhan vichaja sarvodhyam sarvisham virodena puja karma samarame abhishek karma samarame bhurvasva har dhyanam bhurvasva har devatam bhurvasva dikapidam bhurvasva kausham bhurvasva netratra anjanam bhurvasva askraya vada अद कलश पूजनम कलश देवताभ्यर्मा कलशे वरुणाय कलम कलशे जलम प्रक्षिपेत कलशे पुष्पलताम्बूल दक्षिणानि प्रक्षिपेत पुष्पलताम्बूल गन्धाकरगन्धद्वारं गृहदर्शनं सेवितं कलशं सर्वभूतं योगवश्यं वा गन्धाकपुष्पान् सर्वे द्रव्याणि प्रक्षिपेत सर्वे द्रव्याणि पूगेवलताम्बूल दक्षिणं पुष्पलमादिगमनं पुष्पलं कर्पूरेण समर्पितं पुष्परामं मत्पदेवतिं ओम गोया नरवे परावतसो पूर्णामनरावत वस्म्यं किरणमैश्वर्यं वर्धते कलशे पूर्णमात्रं निधाय प्रपूजयेत पूर्वेरि वेदाय नमः पश्चिमे वेदाय नमः त्रयितां वेदाय नमः दक्षिणे वेदाय नमः चतुर्वेद पुरुषाय नमः कलशदेवताभ्यो नमः सर्वोपचारार्थे गन्धाक्षरपुष्पाणि सम्पूजयेत माल्यादने सुगन्धने मालात्यादने प्रभो मया पूजाले पुष्पाणि प्रतिगृहामः ध्यानं वा देवदानव संवादे मध्यमाने महोदधोत्पन्नसुताकुम्भ वेद्रतो विष्णुस्तं तत्सर्वविधानि प्रयत्वानावृन्दा विष्णुस्तं च वाति विष्णुस्तं च विजाते आदित्यावसुवो देवा विश्वे देवासुपेतृका नमो नमस्ते स्फटिकप्रभाय सुश्वेतहाराय सुमङ्गलाय सुपाशहस्ताय दशासनाय जलादिनाथाय नमो नमस्ते पाशपाणे नमस्तुभ्यं पद्मने जीवनायक यावत् कर्म समाप्ति स्यात् तावत् संस्तुतिरो भवकलशदेवताभ्यर्माय सर्वज्ञानमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि प्रार्थनापूर्वकं नमस्कारं समर्पयामि दीपदेवताभ्यो नमः भो दीपब्रह्मस्वरूपं मन्यः प्रभुरावय यावत् समाप्ति स्यात् तावत् संस्तुतिरो भव शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसम्पदा शत्रुबुद्धिर्विनाशाय दीपज्योति नमस्तुते आत्मबुद्धि प्रकाशार्थ पूजादीपनमस्तुते प्रातःदीपनमस्तुते सायंदीपनमस्तुते मध्याह्नदीपनमस्तुते सर्वोपचारार्थ गन्धाक्षरपुष्पादिनी सम्पूजयेत्